नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, सोम रा 8 बजतो ही एक नयो वीडियो लेन आपरी सेवा में हाजिर होया करूं। तो आपरो प्यार, स्नेह, आपरो आशीर्वाद आप बणायो राखजो और नयो नयो वीडियो आप हर रोज देखता रहिजो। तो हुरू करो इण बात ने। दोस्तों, आज री जकी अपणी बात है, वा बात है, निवण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीस। इण संसार रे मों सबऊं मोटो पद है जको निवण पद है। और निवणे हूं एक हाथी और एक ऊंदरे री बात आज आपने सुणावां। हाथी ऊंदरे रे धके निवणे हूं आपरी जिंदगी कीकर बसाई। महात्मा के, निवण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीस। निवे नदी रो रूंखड़ो, वो रेवे नदी रे बीस। निमे कोई आंबा आंबली, निमे कोई दाड़म दाख, इरंड बिचारो क्या नमे, ज्यांरी ओसी कहीजे साख। यानी दोस्तों, आंबो है, आंबे रे माथे फल लागे, जणो उणरा फल जमी रे हमें आवे। आंबलियों माथे आंबलियों लागे, जणो जमी रे हमें फल नीसा लागे। इंडिये रे माथे अगर फल लागे, जणो बे ऊपर आकाश में जावे, क्योंकि उणे मों नम्रता रा बिल्कुल गुण है ज नी। उणे मों करड़ामण रा लक्षण है, निमणी रे तो बिल्कुल गुण ही नी है। और महात्मा के है, कंस न नमे, होनो नमे, दोन दे जद दातार नमे। हूको लकड़ो अबूझ नर, वो भाग पड़े पण नी नमे। हूकोड़ो लकड़ो वे, उणे नमावण री कोशिश करो तो वो भागी पण वो नमे नी, क्योंकि उणे मों नम्रता रा बिल्कुल गुण है ज नी। नमे शील संतोष, नमे कुण? जिणे मों शील है, संतोष है, दया है, ए भावना होवे, वो नम सके। नमे शील संतोष, नमे सतुरगुण नारी, नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। तो एक समय कोई एक नदी रे किनारे हाथियों रो एक टोळो पाणी पीवण वास्ते गयो। और उणे मों कई हाथी हा, 40-50 हाथी हा। और जको हाथियों रे मों एक मेन हाथी वे, उणे केवे गजराज। और वो गजराज सबऊं बड़ो और सबऊं मेन, बाकी सब हाथी उण गजराज रो कयो माने। गजराज ज्यों के ज्यों वे बीजोड़ा हाथी करिया। अब दोस्तों, ज्यों ही हाथियों उठे पाणी पीनो, पाणी पी हेन उठूं रवाने हुए। अब वे रवाने होया जिण समय रे मों आपरो कोई रस्तो पकड़्यो। बे आप जंगल हमें जावता, उण समय रे मों कई वे एक मार्ग रे मों कई ऊंदरों रा मकान बण्योड़ा, घर बण्योड़ा। कोई ऊंदरा बारे बैठा, दौड़ता दौड़ता आपरे परिवारों ने सबने आपस में बात करी। एक घड़ी एक में तो हजारों भेळा हो गया। कयो रे, अपणी तो मौत आई री, कीकर कहूं, हाथियों रो टोळो। और एक एक हाथी रो पग एक बात में को झले, इतो हेंठो है। हाथी अठी वन बुआ, हाथी बुआ जणा तो अपणो तो सब पापो काट, अपणे ही मार देई, अपणा घर बिकोर देई, है, पासा अपणो तो को 400 महीना पासा घर बणे, न अपणो पासो अठे। अब वे आपस में बात करी, हेंगो ही मीटिंग कर। ऊंदरों में मेन वे, हर जीव जंतुओं में पंचायती वे, बारा न्याय वे, पण वे आप आप अनुसार। ऊंदरा सब भेळा होया, भेळा हो, है, एक उण मूसक ने तैयार कियो कि भाई थे म्हारे में हेंगो मुखिया हो, मेन हो, मोटा हो। आप यूं करो, हाथी ने जान को भाई यो थारे JCB वालो हूंड है जो साइड में। आपरी कोनी बात माने तो मौज, क्योंकि म्हारी बात तो माने कोनी, मैं तो छोटा छोटा हूँ, म्हारी बात। अब मूसक ने हेंग ऊंदरों भेळा होन बात करी। जणो मूसक बात मान ली। और मूसक कह्यो, हुआ कईं कोनी, मैं जातो रहो। अब वो मूसक उठे गयो, जान हाथी रे धके हाथ जोड़्या। हाथी ने कह्यो, कुण हो आप? हाथी कह्यो, मने गजराज कहे। हाथी कह्यो, थोने? थे कुण हो? के कहे तो मने गजराज ही। हमार कहूँ है थोड़ा थाकोड़ा। हमें मारो नाम ऊंदरो है। हाथी कहे, बहुत ही बढ़िया, बोलो बोलो, कहूँ आप कनूं निवेदन करूँ, विनती करूँ आप, बाकी जोरा मर्जी तुम्हारी हालत। हाथी कहे, बोलो, कईं विनती करो। जद कुण कह्यो, ऊंदरे, आप हूँ आ ईज विनती है, आपरे जेसीबी वालो हूंद धके लटके है नी, ओ थोड़ो डावो, तो आपरे लारे ए जको टोलो पे वो डावो हाल जाई, मारा आगे मकान बण्योड़ा है, वे बस। अगर मारा मकान नी बसिया, तो मैं कठे रही नी रहूं, मैं मर जाऊं है। इन वास्ते आप निवेदन है, आपरे वास्ते कोई जोर जबरदस्ती नहीं है, आप निवेदन करो। अब देखो, हाथी देख्यो छोटो सो जीव है, है ना, आपणे कह दियो है, तो आपे कहणो मान लो, कईं कोनी, आपणो हूंड है जको डावी साइड मोड़। गजराज ऊंदरे रे कहणे आपरो बो हूंड डावी साइड मोड़। अब जिण समय रे मो डावी साइड बो हूंड मोड़्यो, सब हाथी उण हूंड रे लारे लारे गया, उण हाथी रे लारे लारे गया। ऊंदरा रा घर बसिया। मूसक देख्यो, ओ हो हो, हाथी तो आपणो कहणो मान लियो, एणो धर्मेलो काम। अब वो ऊंदरो उण हाथी रे लारे लारे जा, हाथी ने कह्यो, भाई तू बोल। हाथी कह्यो, अरे मैं अजी कहूँ कोई गलती कर दी? कि गलती तो मैं थे हूँ धर्मेलो कहूँ। धर्मेलो कहूँ, धर्मेलो कहूँ। पसे कहो आप धर्म भाई हो। हाथी देख्यो रे, थू छोटो सो, मैं मोटो, और धर्मेलो आपण कीकर निभी का? ऊंदरो के घणो ही निभी, काम पड़्यो है निभी। हाथी के ले भाई धर्मेलो कर दो। अब ऊंदरो हाथी दोई धर्म भाई। दोनों धर्म भाई होया ऊंदरो हाथी। अब देखो, हाथी ने पकड़े जणो कईं करे, घास फूस री हथणी बणावे, हाथी इंद्री रो कासो है। घास फूस री हथणी बणान मोटो खाडो खोदे, खाडे रे माथे लकड़ियों मेले, लकड़ियों माथे पोंदड़ा मेले, पोंदड़ा माथे धूड़ घास फूस नाखे। हाथी ने एहसास नी होण दे कि अठे भी खाडो है कि नी। हमें बा घास फूस री हथणी बणावड़ी, हाथी इसमें पागल होड़ो, उण खाडे रे माथे। अब हाथियों को तो वो हाथी बाहर निकले नी। सब हाथी गया रहा, एक हाथी उठे पाड़े खड़ो। वो कह रहे, मैं करो कईं, बीजोड़ा तो गया रहा, हाथी हूँ हाथी बाहर निकले नी, मैं अकेले ऊभो हूँ, आप कने करो कईं। जद उण हाथी कह्यो, मार तोरो तोरो धर्मेलो, आप यूं करो, आप उण मारे भाई ने बुलाओ, वो मारो भाई, मारो दुख, मारो वो है जको फंदो जरूर करे। अब वो हाथी जा, एन उण ऊंदरे ने कहे के थारे तोर तोरो धर्मेलो ओड़ो है ने, थारे भाई ने है जको अबकी पड़ी है, हालो कोनी। अब ऊंदरो कह्यो, देखो भाई, यूं है, हालो तो मैं वादा करया है, मैं तो काम तो आव, लेकिन वादा निभा नी सको, क्योंकि दिन है, दिन रा मारा दुश्मन घणा, हियालिया खा जावे, मिन्ना खा जावे, कुत्ता खा जावे। रात होते ही मारी फौज लेन आऊं और थारा बंधन मैं काट। अब देखो दोस्तों, अठीने तो बा रात पड़ी, रात पड़ते ही ऊंदरा आपरी फौज ले एन सीधा उण हाथी रे कने। हाथी रे कने पूगा और हाथी ने कह्यो, भाई हमें होश मत कर, बंदो आई की और मारी फौज लेन। हाथी कह्यो, भाई आयो तो भलो कियो, मने बारे काढ़े जणो मैं जाणो। अब उण ऊंदरे कह्यो, देखो बारे तो मैं काढ़ देऊं, पण आपने एक काम करनो पड़ी। बोलो। आपने काम ओ करनो पड़ी, मैं नोको मो धूड़ नो अन टोके रे, खाडे रे, और थे मो फिरता रे। अगर थे मोय फिरिया नी, एक ही जगह ऊभा रह गया, तो पसे आरसीसी वाला खंबा होई, पसे मारे हाथ की बात। अब मो नोको जकी धूड़ में बारे निकालते समय न लाग जाई, जठे थे भूख मर मर जाओ। हाथी कह्यो, मैं फिरतो नी। अब ऊंदरा कईं कीनो, बा धूड़ मो नोकणो शुरू कर। हाथी मो फिरतो रही। फिरते फिरते ऊंदरो 4-6 घंटों तो बो टोको भर दियो। हाथी कूदने बाहर निकलियो और कह्यो, रे धन्यवाद। मैं तो मन में एड़ी होची गई, मने एड़ो ध्यान ही नी हो। कि आप मने एड़ो अगर ध्यान होतो वे कि आप रे धर्मेलो करने, दोस्ती करने, एड़ा एड़ा मारा बंधन कट जावे, तो मैं होमूं आपने ऑफर देतो। लेकिन मने इण बात रो ठा नहीं हो और भूल में कोई आपने कोई दो बात कह दी वे तो माफ कर दो, गलती माफ कर दो मारी। और आप बहुत ही अच्छो काम कियो और मने बाहर काढ़ दियो, आप एहसान करियो। मुंदरे कह्यो, एहसान नहीं करियो, वो मारो फर्ज हो, मैं मारो फर्ज निभायो। और भाई ने वो एक फर्ज निभावणो चाहिए, इण वास्ते मैं कोई आप माथे एहसान नहीं कियो। जद महात्मा कह्यो है, मित्रता एड़ी करणी जको मित्र अपणे अड़ी में आडो आवे। एड़ो मित्र नहीं करणो जको काम पड़े नट जावे, भाग जावे। कायर मित्र कदे नहीं करणो। मित्र करणो असली करणो जको अपणे काम आवे। और देखो, हाथी नम्यो तो हाथी रा बंधन कट गया। और कह्यो महात्मा, निमणी में गुण अनेक है, निमणी में गुण अनेक है, निमीज गज री बेल, निवण करी गजराज ने, ज्योंरी मूसे करी अवेल। निवण तो गजराज करी, ज्योंरी अवेल मूसे करी और मूसक ने हाथी ने बाहर काढ़ दिया। और महात्मा कह्यो भी है, नरमाई में नपो घणो, करड़ाई में खोटा, करड़ाई करी राजा रावण, जद रामचंद्र जी काढ़ दिया ओंटा। करड़ाई तो राजा रावण करी, तो रामचंद्र जी उणने, रावण ने कितो दोरो मारियो। तो निवण पद दोस्तों सबों बड़ो है और नम्रता हमेशा राखणी चाहिए। पण देखो, नम्रता राखणी, निमणो, हेंगों रे धके नहीं निमणो। सबों रे धके निमो तो अपणे माथे री शक्तियों खत्म हो जावे। आई जगह जगह निमण नहीं वे, निमणी कठी ठाए वे, माँ बाप धके निमो, आपों बड़ो कोई ज्ञानी पुरुष है, उणरे आगे निमो, संत महात्मा धके निमो, देवी देवताओं धके निमो, भगवान रे आगे निमो, सबों रे धके नहीं। नमण नमण में फेर है, मत समझो एक समान। नमणी एक प्रकार री नहीं है। मूर्ख रे आगे नमो तो खुद रो मान जाई। इण वास्ते हमेशा देख न पछे निवण करणी और नरमाई जरूर राखणी। तो उम्मीद करूं आपने वो वीडियो पसंद आवेला। अगर बात पसंद आई वे, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दो। पाछा मिलांला अगले दिन 8 बजते ही आपरी सेवा में हाजिर हों। और आप चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लीजो। आप सबने हरिओम, जय माता दी।